चलत हे, कमेंट करके जरूर बताहू जी। त संगवारी हो, सबसे पहली तो आप जम्मो संगवारी मन ला हमर पूरा परिवार के तरफ से हैप्पी पोरा, पोरा के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आज हरे पोरा तिहार, हमर एती आज मानत हे जी, अउ तुहर कति बर कोन दिन मानही तेनो ल बताहू। शायद सब तरफ आज ही मानत हे, मतलब 14 सितंबर के। अउ हाँ संगवारी हो, आज हरे मोर जन्मदिन, यानी कि मोर हैप्पी वाला बर्थडे हरे आज संगवारी हो। त एक साथ डबल खुशी। अउ पहली बार हरे संगवारी हो जो तिहार में मोर जन्मदिन पड़िस हे, नहीं तो हमेशा मोर बर्थडे है ना, मतलब गणेश चतुर्थी में जात रहिस हे। तो डबल खुशी है ना, कैसे कि मैं ज़्यादा खुश ना। अउ कैसे दिखत हव, कमेंट करके जरूर बताहू जी। तो चलो ब्लॉग में बने रहो। काबर आज तिहार मानबो, बर्थडे आज सेलिब्रेशन नहीं करन संगवारी हो, काबर कि भाभिया के पापा हन नहीं हे, गाँव चल दे हे। तो चलो बने रहो ब्लॉग में। अउ हमन काफ़ी देर कर डरे हवन, दोपहर हो गए हे। अउ चलो कुछ कुछ बनाबो, काबर अउ दीदी मन तो आए नहीं हे, मैं अउ मोर बहनी बस आहन। अउ बड़े दीदी आत रहिस हे हर साल, वहू नहीं आए हे। अउ हमन बस आहन संगवारी हो, कोई आए नहीं त उतना अच्छा नहीं लगत हे। अउ बड़ी माँ बस हे घर में, अउ भाभी मन भी नहीं आए संगवारी हो। त चलो बने रहो ब्लॉग में, आज के ब्लॉग के शुरुआत करथन। त संगवारी हो, देख सकत हा हमर घर के सियान मन का का बनावत हे। भाभिया, ए भाभिया, क्या बना रही हो बेटा? हाँ? ए, नहीं बताए संगवारी हो। ए, चलो अयान बताही। अयान बेटा, अयान बेटा, क्या बना रहे हो रे? अरे, गुस्सा आ गे संगवारी हो। अब चलो, एक झन बच गे, आलिया। चल आलिया, बता का का बनाथन? अउ, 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 बस हो गे रे। अब ते बता। अब बड़े मम्मी सोए हे संगवारी हो, तबीयत थोड़ा ठीक नहीं लगत, बड़े मम्मी के तबीयत खराब हे। दुआ करो जल्दी मोर बड़े मम्मी ठीक हो जाए। अब दीदी मन आ गे हे कहाथे संगवारी हो, बिलासपुर में हवे भैया मन, भैया मन जगह मोला पता नहीं रहिस हे, अभी बड़ी अम्मा बताइस हे, भाभी मन नहीं आए, वहीं तिहार मनाथे उमन हा। अउ हमन इहाँ के सगा आन, दीदी उहाँ के सगा ए। ले तो नानी के लिए मैसेज बोल तो। चलो हमर बड़े बुआ के लिए, भाभिया, मिस you नानी, यहाँ आओ गाँव जल्दी बोल दे। अरे, देखा तो संगवारी हो, कैसे मोबाइल ला पकड़त हवय, मोला दिखा कहाथे। ले ले, हाँ देथव, ब्लॉग में बने रहा संगवारी हो, मिलबो थोड़ा देर बाद। अउ ये तो देखो, हमर बहिनी का बनावत हे, एकर थोथना ल तो नहीं देखा सकव, ये ब्लॉग में आवे नहीं भाई, काबर नहीं आवे तेल जल्दी बताव मैं हा। ते का सानत हस जो? सलौनी बनावत हे, एक गरम पानी हे संगवारी हो, वो दे नमक डाल डरिस, अब ये दे नारियल काटे हन, सब ला डालबो, एमा नहीं डालन भाई, भुजिया में डालबो। अरे हो, देखो भाभिया का करत हवय। ए दे बनत हे सलौनी संगवारी हो, सलौनी के डिजाइन ला बड़े अम्मा बताही, मस्त बनाथे बड़े अम्मा, तोला मैं सीखे हवं। अउ ए दे देख सकत हव डिजाइन ला, सूपा में शंख डिजाइन, अइसने महू बनाथव, बड़ी माँ में ला सीखे हवं। अउ ए दे लइका ओ मन ह बनावत हे। ए लइका हो, इधर देखो। ए दे रोवत हे अयान हा भाई। बनत नहीं हे कहिके रोवत हे। ओ देख बन गे रे। ऐसे करके बना। तब होते नहीं है ना, ठीक से बनाते हैं भाई। दे, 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 झगड़ा नहीं होता संगवारी हो। तै दिया, तै दिया, चल, तै दिया, तै दी, दी बार नहीं अपन नानी कती। अरे, लइका मन अइसने अच्छे संगवारी हो, देखो कैसे हमर घर झगड़ा होवत हे तेला। तहूँ जा, जा, जा भैया कती कूदबे ते, जा, जा। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, देख सकत हो, मैं आ चुके हूँ छत ऊपर रील्स वीडियो बनाए बर संगवारी हो। तो देख सकत हो, ये दे लइका मन भी आ गे हवय मोला परेशान करे बर। देख सकत हो, ये दे, ए, आओ, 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 आओ। तहन का बोली संगवारी हो? हाँ, हम अब का करे हा, हम तो वैसने बड़े हो गए हा, ऐसे कहिया देखो एकर परेशानी ला। ना भाभिया, अब भाभिया बड़े होही ना, तहन ही वीडियो देखा भाभिया ला। कैसे परेशान करत रहे भाभिया, ऐसे ना भाभिया। आगे भी दिखाहूँ, अयान ला भी दिखाहूँ। अरे तो बड़े पापा भी आगे। चला उतरो। जाओ नाना ल परेशान करो, जा ना। हैं? चलो जाओ अपन नाना ल परेशान करो, जावा तो। सब डराथे संगवारी हो, बड़े पापा ला, हम डराथन। सब डराथन हमर घर के बड़े सबसे। कहाँ? चलो, चलो, अब मैं नहीं बनाऊँ, मैं जात हूँ, जात हूँ संगवारी हो, नहीं बनावन देवा, ई मन ह परेशान की। चलो, उतारा भाभिया ला, चलो, ब्लॉग में बने रहा संगवारी हो, हम नीचे उतरत हन, नहीं बनावन देवा ई मन ह। वीडियो जरूरी नहीं है भाई, लइका मन जरूरी है ना, लइका हो। चलो नीचे चलबो, चल, चल पिठिया चल। हाँ, तो बुबू देखूँ कहा, चल बुबू देखूँ। ए दे यार। नहीं, भाभिया बुबू देखाथे, बुबू। चल बेटी, मोर बुबू निकाल, वैसे बहुत जुआ हो गई संगवारी हो। हाँ, अयान ला लेवत हे। बिकट गर्मी हे संगवारी हो, बिना कूलर के नहीं रह सकन। ओ जगन कूलर चलत हवय, मैं थोड़ा ऊपर आ रहे हूँ। आवाज आथे ओ जगह, अच्छा से बोलत नहीं बने ना। चलो, चलो, चलबो, चलो, चलो। चलो संगवारी मैं जा रहे, मैं इसको लेने आ जाती हूँ। जुआ भी निकल गए, मोर वीडियो भी बन गए, अब जाऊँ मैं। चलो, चलो, मैं उतरहूँ तब उतरही, नहीं कि मन नहीं उतरे। हम जा रहे हैं भाई। संगवारी हो, ये देख सकत हो, गुजिया बनाए बर सूजी आटा बन के तैयार हो गए हे। ओखर अंदर में भरे बर संगवारी हो, देख सकत हो, गुड़ के बनाए हे, मस्त एकदम चिक चिक करत हे हमर बहिनी हा। सब चीज डला हे संगवारी हो, कैमरा में अच्छा से नहीं दिखत हे। नारियल डले हे और का का डले हे? नारियल हे, अउ अब भुला देथों संगवारी हो, फल्ली वल्ली भी डले हवय, लौंग इलायची सब चीज डले हवय। चलो ब्लॉग में बने रहो, ओकर बाद हमन भरबो, ओकर बाद गुजिया बनाबो, तब दिखाबो जी आप मन ला। संगवारी हो, देख सकत हव, मैं बनावत हव गुजिया, बिना सांचा के संगवारी हो, देखो मोर हाथ के कलाकारी ला। दाई ददा से मोला कोई मतलब नहीं है। तोरा बेटी धोखा बेटी कुछ नहीं है, काम चलाऊ पेटे म तो जाही, ऐसे ही खाने से तो हवय। काला काला खाना है, कमेंट कर संगवारी हो, सब घर पास घर बना बना के खिलाबो। ये जो सूपा भर भर के पूरा अउ बर बना हवय। एक खाना पूरा निकल गए। चलो, ब्लॉग में बने रहो। बिकट रात हो गए, पानी गिरत हवय, कतना देख सकत हव। बने रहो तब ब्लॉग में। चूल्हा म एदे बनत हे संगवारी हो सलोनी, एदे मस्त नहा खोर के निकलत हवय। देख सकत हव कइसे मस्त दिखत हवय। अउ गुजिया बचे संगवारी हो, अभी सलोनी बनावत हे, ओकर बाद गुजिया ला निकालही, ओकर बाद बाकी सामान ला कल बनाबो जी। रात होगे बहुत, त चलो बने रहो ब्लॉग में। त संगवारी हो, कइसे लगिस हे हमर आज के छोटे से ब्लॉग, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ thank you सब संगवारी मन ह मोला आज बर्थडे विश करे हव। Thank you, thank you. देख सकत हो संगवारी हो, ये मन ह खा रही सब सलोनी ला, ये दे। अब अभी भी बने नहीं है, अब बहुत रात हो गई संगवारी हो, अब नींद भी लगत हे। अउ ये दे पानी प्यास लगत हे भाभिया ला, तो चलो नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। अभी के लिए भाभिया उपास हे। टाटा बाय बाय कहि दे भाभिया। हाँ, टाटा। कल मिलबो कहि दे, कल के ब्लॉग में मिलबो कल। देख, बड़े अम्मा कइसे देख ना, एकर हाथ ला धर के कहा टाटा कर, कहा पे। टाटा, टाटा संगवारी हो। अपन अपन ख्याल रखू, ऐसे कह दे। टाटा, बस उतने सीखे है, तो कुछ तो सीखे नहीं है। टाटा संगवारी हो।